ये है मीठा। दिखा दे काट के। Hello my dear YouTube family, कैसे हो आप सब? आशा करती हूँ जी आप सब बहुत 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 अच्छे होंगे। तो दिन हो गया जी आज गुरुवार और तारीख है 8 मई। तो हमारा पार्सल आ गया है भाई, और पार्सल में देखो हमने के के मंगवाया है, मतलब के 90 रुपया का यो पार्सल आया है। पार्सल में आए है तीन चार चीज़, और एक तो है मुल्तानी मिट्टी का यो डब्बा, एक गुलाब जल का है, एक ब्रश है, और एक है जुकर एलोवेरा जेल। तो ये फेस पैक का मंगवाया है मीशो पर तै। तो पहली बार है नी मीशो पर तै बढ़िया चीज़ आई है। ये ब्रश है जो लगावांगे फेस पैक है। तो छोरा बोल रहा था, "मम्मी मन्नै है नी बाळां में लगाणी है मेहंदी।" तो बाळां में मेहंदी लगाण खातर बढ़िया ब्रश आ गया है। तो मखा भाई यो मेहंदी बाळां में कोन्या लाग्गै, मखा इसतै हल्का है जमाए, जमाए बिल्कुल हल्का है। तो इसतै मखा मेहंदी नी लागेगी। तो न्यू बोल्या, "मम्मी और के करेगी?" मखा भाई इसतै बण्या करै, बस लाग्या करै है फेस पैक, और कुछ नी होया करदा इस ब्रश तै। और छोरा पूछै था कि मम्मी नहीं फेस पैक नै क्यूकर बणाओगी? मखा भाई पहले तो देखो गुलाब जल में मुल्तानी मिट्टी भे के नै चेहरे पर लगा ल्यूँगी रख के 10-15 मिनट, और फिर उतार द्यूँगी धो के नै मुँह, और फिर लगा ल्यूँगी एलोवेरा जेल। तो जेल लगाए पीछे फिर हनी सारा दिन मुँह पर नुए लाग्या रहेगा तो बढ़िया रहेगा। तो यो सामान सारा बढ़िया आया है इबकाल, मन्नै बहुत अच्छा लाग्या है इबके। नी जितने भी सामान मंगाए मन्नै नी मीशो पर तै बेकार आए हैं जमा बिल्कुल। तो ये 90 रुपया में चार चीज़ बहुत बढ़िया आ गई थी, तो मैं खुश। और पीसे में भी मतलब 90 रुपये थे, घणे कोन्या लागे थे। तो बेबे यो रहा है शाम का टाइम, तो शाम नै बच्चे आ लिए थे स्कूल में तै, और मन्नै पिछाण करके तैयार कर ली थी या बाल्टी। और इब जाऊँगी इस दूसरे घर में कुआड़ बंद करके नै, मतलब के 4, 4:30 का टाइम हो रहा है, बच्चे बाहर जा लिए हैं खेलण नै। तो 4:30 हो गए हैं, मैं इब उड़ै परले घर में पीस के ल्याऊँगी। तो यो दरवाज़ा भीतरला बंद कर दिया है और बिचला यो भी बंद कर द्यूँगी। और उनको कहीं बंद कर करके इतनी दूर जाणा तो सही कोन तन्नै, फिर भी बंद कर करके जावै है। देखो भाई, म्हारे गाम में आ रहे हैं बांदर, तो बांदर है नी भीतर बड़ जा हैं, सारा सामान नै खंडाणा बंडाणा, और तो के है ठा के भी ले जे हैं सामान नै। तो ज्यां तै बंद करणे पड़े हैं दरवाजे भी सारे के सारे। तो वे मन्नै पीसणा गेर दिया है और चला दी है चाकी, तो लागी है पीसण नै। और बेबे बस थोड़ा थोड़ा करके नै पीस्या करूँ हूँ, क्यों एक तो अड़ंगा बहुत हो रहा है गेहूँ में, तो घणा हारा होंदा कोई नी पीसणा एक सेती। और मैं तो एक बाल्टी पीस ल्याई हूँ, कम तै कम हफ्ता तक चालै है, एक हफ्ता पाछै फेर कर ल्यूँ हूँ अपणा पीसणा, पीस और फेर करके पीसणा और पीस ल्यूँ हूँ बेबे। तो बेबे यो आड़ै लाग रही है चाकी चालण नै, तो बाहर मेरी सास लोट रही है और उस साइड में आगे है हमारी काटड़ी, तो उड़ै बैठी है आराम तै, पंखा चालण लाग रहा है। और मेरी सासू भी लोट रही है, मतलब 4:30 का टाइम हो रहा था। तो बेबे म्हारा ही यो पुराणा घर, तो कुआं मैं दिखाऊंगी, सारा नै दिखा द्यूँगी कहोगे तो। ऊँ दिखाण नै तो के है, इसमें कुछ भी नहीं है दिखाण का, तो पुराणा घर है तो पुराणा ही रहेगा इब तो यो। तो बेबे ऊन भी बस पिस के नै तैयार होए गया है, और इब देख ल्यो थोड़ा थोड़ा बस दिखाए द्यूँ हूँ। और मैं नहा के भी आई थी और चुंदड़ी मन्नै बदली कोनी। और मेरी बेबे एक न्यू कहवै थी, कह बोले चुंदड़ी नै तो बदल लिया करै, सारी हाण ओढ़ी रहै है। तो देखो बेबे, चुंदड़ी नै मैं न्यू कोन बदलदी, क्योंकि गर्मी का मौसम आ रहा है, तो चुन्नी सारी हाण सिर पर डटदी भी नी और एक पसीने भी नी पोंछ सकदी। तो चुंदड़ी ओढ़े पाछे नी बढ़िया लागै है। सही है मीठा। और दिखा तो दे काट के। काट रहे बस, छील। तो बेबे पीस के नै मैं ले आई हूँ घरां उरले घर में। और ये देखो मोहित का दादा नै ले लिए हैं खरबूजे, तो खरबूजे भी अलग तरीका तै आण लागे। और पहले ये इसे से नी धतूरे के होया करदे फल, ज्यूकर धतूरा होया करदा नी, वो इसा इसा होया करदा। और बेबे, इब है नी, देखियो किसा खरबूजा आण लाग रहा, जमा इतना भाठा बरगा खरबूजा था। तो खरबूजे ले लिए और घिया ले लिए, शाम के सब्जी की तैयारी हो गई है घिया की। और बेबे, बाल्टी पीस के ना, मतलब गेहूँ पीस के भर ल्याई हूँ बाल्टी, तो धर दिया हाड़े। और वे मैं आराम तै बैठी थी भी अपने, बैठी थी, नू थी, मखा थोड़ी सी बैठ लियूँ खड़े खड़े, मेरी कमर लाग जा है इतो दुखण ने। तो चलो इसने काट के देखां भाई, खाटे हैं, मीठे हैं, किसे हैं। तो बेबे, मन्ने काट के ना पहले तो बच्चा तै दे दी थी, और उड़े उसने बच्चों के दादा ने अलग तै रख लिए थे अपने। तो मैं ये काट के दे ही दी छोरे ने, तो छोरा नू बोल्या, "मम्मी मीठे हैं, कुछ मीठे पाए हैं, कुछ खाटे पाए हैं।" मतलब ठीक थे खाण पीण के, सही थे, थे तो करड़े करड़े, फिर सही थे खाण के। तो इब पूरी खरसां और कोई कहा करे ना, गर्मी भी कह दे, खरसां भी कह दे हैं। तो वे पूरी खरसां यो खावांगे खरबूजे, तरबूजे, आंब अर फलाणे धकड़े, बस ये चालेंगे इब तो। तो भाई मन्ने चीर के तैयार कर दिए है, खा लो खरबूजे, ये लो, पहले आपकी फिर मेरी बारी। तो मीठा पाया भाई, शुरू में एक फाड़ी खाई थी, वा ए मीठी लिकड़ आई थी। और बेबे, ये है सुबह सुबह के, मतलब के सुबेरे 5 बजे के अगले दिन की वीडियो है। तो वे मन्ने सुबेरे उठ ली थी, बखत तै उठी थी, क्योंकि बच्चे स्कूल में नी 7 बजे जाण लाग गए हैं। और बखत तै उठे का बहुत सारे फायदे हो जे हैं। एक तो जल्दी उठ ले हैं तो आलस सा खत्म हो जाए। शुरू शुरू में उठे है नी जद तो बेरा लाग जाए भाई, हाँ, ये आलस सा हो रहा है, इबे उठूंगी, के करूंगी, नू करूंगी। और जितनी बखत तै उठेंगे नी सुबह सुबह, उतना ही जल्दी काम बणे है और एकदम दिमाग जमा नू फ्रेश रहे। अगर काम इतना ना हो नी तो भी काम ढूंढ लिया करो भाई, अपना ढूंढे पाछे काम कर लिया करो। और मैं तो सुबेरे नी सारा काम लाग रही थी, ज्यूकर चाय पाणी का, ज्यूकर शाम ने प्रिंस के पापा नी सामान लेके आए थे, तो मन्ने सोचा मैं सुबेरे घाल दूंगी, इब कोई ना घाल दी। तो चीनी, चा, नून, मिर्च, हल्दी, जीरा, मतलब कि ये सारा सामान लेके आए थे। तो चीनी भी घाल दी है, चाय पत्ती भी, मतलब सारा सामान मैंने इन डब्बियां में घाल दिया है। और साथ में बनन लाग रही है चाय। तो चाय मैंने पहले नू धर ली थी, मैं कहा पहले चाय बना लूँ, फिर दूध ल्याऊँगी बाद में। तो 6 बजे दूध ल्याया करूँ मैं। तो चाय बन के तैयार हो गई है और सारा सामान जितना भी था नी, मैंने थैलियां में तै निकाल के न और डब्बियां में घाल दिया है। और वे दूध है हमारा, उसमें ताता करके न और टांग्या करूँ हूँ खूंटी के। तो फ्रिज है ऊपर, चालू नहीं कर रख्या, वो तो चालू है, फिर उसमें बर्फ़ नहीं जम रही है, तो मैं दूध न गर्म करके न टांग दिया करूँ हूँ बाहर। सुबेरे भी ताता कर ल्यूँ हूँ, शाम ने भी ताता कर ल्यूँ हूँ। तो ताता करके ना धरना पड़े है, मतलब गर्म करके धरना पड़े है, ना तो पैट जेगा। एक दिन मेरे गैल नू के बनी, शाम ने नी जो दूध ताता कर लिया और शाम ने ज्यूकर नींबू काट काट के ना, मतलब के गंठे, मतलब प्याज में गेरन थे बच्चे, तो उन पर निचोड़ा नहीं गया था, मन्ने निचोड़ लिया। और बेबे मन्ने बेरा नहीं लाग्या, मन्ने कोड बै हाथ दूध आले डोलू का लगा दिया। और दूध एक बार तो सुबेरे चाय बन गई थी, और बने पीछे फिर थोड़ी सी देर, मतलब 7:30 बजे वो दूध पैट गया हटके। तो मैं कहा चलो एक बार दूध चाय तो बन गई और बाकी पैट गया तो पाटन दो भाई, देखी जागी। मैं कहा उठता नहीं आज। बेटा। उठ तो लेंदे। उठ ले फिर, उठ लेगा क्या तनी? इसका क्या हो गया? It's me, me. कितना भी बखत तो कर ले, टेम होए करना। मुझे को ना देर से। देख, इसके चप्पल जूते पहरने रह रहे, तेल लगाना रह रहा। पहर ले, पहर ले थोड़ा, हाँ। अड्डा मत लगा। छाड़ दी पैर पूर के बगले। 7 बजे आओगी। भाई। और बेबे, बच्चे जा लिए हैं स्कूल में, और प्रिंसी के पापा के आसंग कोन थी, ज्यूकर ये देर तक उठे हैं। और मैं भी इन्हें उठा के ना, मैं कहा चाय पानी पी लो, इतने मैं इतने ये जो बिछौने हैं इन्हें उठा दी हूँ, और या खाट है या भी उठा दी हूँ। तो सारा सौदा उठा के बिछा के चादर बेबे यो आड़े का तो रेडी कर दिया। एक झाड़ू तो मैं थोड़ी देर में काढूंगी, क्योंकि बच्चे भी स्कूल में गए हैं। और एक बार सुबेरे सुबेरे तो ज्यूकर सारा बासी बुहारी है निकाया करे हुआ, वा तो सारी निकाल दी थी मैंने, और एक बार फिर काढूंगी बुहारी ने, और उसके बाद नी फिर पोछा मार दूंगी। एक पोछा का भी के हो रहा है, पोछा में ज्यूकर गाल बनी नी, वा रेती सारी भीतर आवे है, मखा पोछा मारे का फायदा भी कोनी है। और फिर नू है बेबे, घर से तो पोछा तो जरूर लगाऊँ हूँ। कई दिन हो गए तो मैं बस काम लाग रही हूँ, एक डेढ़ महीना हो गया पोछा डेली लगाऊँ। बस यही 2 दिन हो गए हैं, 2 दिन पोछा नहीं लग गया था, क्योंकि गाल की जो रेती है नी, वा सारी भीतर आवे है, तो पोछा मारने जी नहीं करता। और बेबे, सारा घर का निमटा के ना, ये देखो शाम के 4:30 बजे लाग रही हूँ। और यो वो सूट रह रहा था थोड़ा हा सिमणा, तो इसने पूरा कर दी हूँ। तो छोरा आ रहा था स्कूल में तो आ नहीं, मतलब जद वीडियो शूट करवाई थी या स्कूल में तो आए पीछे उनके। तो बेबे मैं सूट पूरा करके ना फिर लागी थी सर धोण। सर भी नू धोऊँ थी आज, किमे तो बुधवार हो गया था, किमे फिर बीरवार का अगले दिन का हो है, मखा अगले दिन बीरवार से, और फिर ग्यास भी है, ग्यास में सिर कोन धोया करदे। तो मैंने सोचा, मखा चलो आज बुधवार है नी, तो अपना सिर ने भी धो ल्यूँ हूँ और बह ल्यूँ हूँ सुथरी ढाल इसने, तो अगले दिन बरती रह जाएंगी और सिर भी कोन धोना पड़ेगा। मतलब बीरवार ने भी कोन धोया करदी और ग्यास ने भी कोन धोया करदी। तो बेबे मैंने ये धो के न और नीचे आ गई थी और फिर धोण लागी थी आज बुधवार ने ही कपड़े, क्योंकि मखा बुधवार ने ही कपड़े धो द्यूँ और बीरवार ने फिर मैं कपड़े मैं भी नी धोया करदी, ना ग्यास ने धोया करदी। तो कुछ अजीब सा ये वो बण्या था इसमें। तो मैंने सोच्या मखा चलो आज बुधवार ने कपड़े धो द्यूँ, सिर भी धो लिया और मखा नी एक बार मशीन चालू कर द्यूँ हूँ और फिर बाद में अपने बालां ने सुखा लूँगी। तो मशीन भी चले जागी, बाल भी सुखा लूँगी, तो दोनों काम निमट जाएंगे। और बेबे मशीन तो नुए लगाई, थोड़े मतलब एक एक आणी बणे थी, फिर मखा बीरवार हो जाएगा तो आज लगा दी मखा मशीन। और ना फिर बीरवार ने ज्यूकर बरत आ गया ग्यास का, तो ग्यास वाला दिन भी कोन धोया करदी। तो वे मशीन लगा के ना मैंने सोचा मखा चलो अपने बालां ने सुखा ल्यूँ हूँ, और तो बाल लागी थी सुखाण ने, बह लिए थे। और बेबे वीडियो अच्छी लागे तो एक लाइक कर दियो, चैनल ना सब्सक्राइब कर लियो बेबे। जो चैनल पर नया है उन तै रिक्वेस्ट करूँ हूँ कोई चैनल सब्सक्राइब कर लियो अपना। और बेबे जो आपकी मर्जी है, करो या ना करो, बस कहण का मेरा फर्ज है भाई। अच्छी लागे तो लाइक कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर लियो भाई। और बेबे मन्ने अपने बाल बह लिए हैं और बह के न फिर मैं ऊपर चली गई थी, क्योंकि सारे कपड़े धो के न सुखा दिए थे। और इब इनकी करनी पड़ेगी रुखाल, क्योंकि बांदर आवे हैं तो बांदर इन कपड़्यां ने उतार के ना ले जावे। तो मन्ने नी सुखा के ना आड़े बैठना पड़े है थोड़ी देर, तो मतलब आधा घंटा रही थी ऊपर और उतार के ना धर आई थी भीतर। तो आके ना अपना नीचे का सारा काम शुरू कर दिया है। इब शाम के बज गए हैं 6, तो सारा काम